गुढ़ा सलाथिया शिव प्राचीन मंदिर में आज शिवरात्रि बड़ी धूमधाम से मनाई जा रही है। में विकास सलाथिया, ग्रांऽ गुढ़ा सलाथिया। एह् बड़ा प्राचीन टाइम दा भंडारा चला दा। 2008 च एह् भंडारा शुरू कीता हा। एह् सारे गुढ़े वासियें दे सैह्योग कन्नै भंडारा चलेआ ऐ। हून जेह्ड़ा एह् कल असें भंडारा करना ऐ, ओह् 17मां भंडारा ऐ। बाकी भोलेनाथ दी अस केह् महिमा गाई सकदे आं, केह् आखी सकदे आं उं'दे बारै, दुनिया जग जानदी ऐ। ते कुछ बोलना हो? पैह्लें ते सारें गी शिवरात्रि दी बड़ी बड़ी मुबारखां, बड़ी बड़ी शुभकामनाएं। और में थुआढ़े माध्यम कन्नै सारें गी इ'यै मैसेज देगा कि जि'यां कि भैया ने बोलेआ कि 2006 कोला एह् साढ़ा जेह्ड़ा भंडारा ऐ, कंटिन्यू चला दा। हून साढ़ा 17मां भंडारा जेह्ड़ा कल ऐ, ते सारें लोकें अग्गें मेरी इ'यै हत्थ जोड़ियै अपील ऐ कि जरूर इस भंडारे च आन और भोले बाबा जी दा जेह्ड़ा प्रसाद ओह् ग्रैह्ण करन ते अपने सह परिवार आन ते भंडारे दी शोभा बढ़ान। बताया जा रहा है कि ये प्राचीन शिव मंदिर है, जहाँ माथा टेकने से हर मनोकामना पूर्ण होती है। यह क्या सत्य है? जी जी, बिल्कुल बिल्कुल, एह् ते बड़ी सत्य दी गल्ल ऐ कि अगर तुस इत्थै सच्चे दिलै कन्नै मत्था टेकदे ओ ते थुआढ़ी कोई बी मनोकामना ऐ, ओह् म्हेशा पूरी होंदी ऐ। और एह् असें चीजां दिक्खी दियां बी हैन एह्, क्योंकि अस बी इत्थै आंदे रौह्ने, लगातार मंदर आंदे रौह्ने। साढ़ा शिव जी दा मंदर ऐ, कन्नै साढ़े हनुमान जी दा मंदर ऐ, कन्नै साढ़ा रामलीला क्लब ऐ। ते बड़ी गै इक मान्यता इत्थै, इं'दी अपनी गै मान्यता ऐ। और जि'यां तुस बोला दे ओ, बड़ी सच्ची गल्ल ऐ और इक पक्की गल्ल ऐ। में सुंदर सिंह, पंच बी ऐ वार्ड नंबर 4 गुढ़ा सलाथिया अप्पर दा। ते में थोह्ड़ा एह् शिवरात्रि बारै तुसेंगी दसगा। जेह्ड़ी साढ़ी शिवरात्रि जेह्ड़ी प्रथा ऐ, एह् काफी सालें दी चलदी आ दी ऐ। साढ़े जेह्ड़े बजुर्ग हे, ओह् उसी चलांदे आए। ते जि'यां एह् चलदे गे, ओह् जेह्ड़ी अग्गें न्यू जनरेशन ऐ, ओह् उसी अच्छे तरीके कन्नै चला दी ऐ। एह् जेह्ड़ा साढ़ा तलाऽ पर शिव मंदर ऐ, एह् मेन मंदर ऐ। हर मंडियें बाकी अपने अपने मंदर न, हर तरीके अपनी अपनी मंडियां मनाया जा दा ऐ। लेकिन जेह्ड़ा साढ़ा शिव मंदर तलाऽ पर ऐ, एह् पूरे गुढ़ा सलाथिया कामन मंदर ऐ। इत्थै हर मंडी दे बंदे जेह्ड़े इत्थै सवेरे कोला लेइयै शामीं धोड़ी आ दे न। ते कल जेह्ड़ा विशाल भंडारा रक्खे दा ऐ, ओह् कोई 17मां भंडारा जेह्ड़ा चलदे आए दा ऐ। लेकिन भंडारा जेह्ड़ा 17मां ऐ, लेकिन जेह्ड़ी एह् जंगम दी साढ़ी कथा चलदी आ दी ऐ, एह् कोई काफी अरसे दी, अस छोटे छोटे बच्चे ते ओह्दे कोला पैह्लें जेह्ड़ी एह् आंदी, चली आ दी ऐ। ते ओह्दे बाद बाकी हर अपने अपने मंदर लोकें सजाए दे न। असें बी जिन्ना हारा होएआ, 3-4 दिन होई गे बंदे लग्गे दे न, सारे लोकें मंदर सजाए दा ऐ। तुस सारी फोटोग्राफी करी लैओ। धन्यवाद। मेरा नांऽ अनिल सलाथिया। अस तुसेंगी सनाने आं, पैह्लें ते सारें कोला पैह्लें मबारकबाद देगा में महाशिवरात्रि दी सारे ग्रांऽ दी तरफा। दूआ एह् ऐ कि में तुसेंगी अपने मंदरै दी गल्ल सनाना कि अस छोटे छोटे हे ते असें बर्फ सिंह होर होंदे हे साढ़े बाजी, ते उं'दे कन्नै असें पूजा स्टार्ट कीती ही। उसलै कोई अस 8-8 साल दे हे ते सानूं टाफियां थ्होंदियां हियां जंदे शौक दे बारे च। ओह्दे बाद असें उं'दे आत्मा सिंह होर आए, आत्मा सिंह होरें बी मंदर चलाया, काफी चलाया और डेवलपमेंट बी बड़ी कराई। हून उं'दे बी बजुर्ग ओह् जाने दे बाद एह् सारे नौजवान जेह्ड़े न शामीं आंदे न, शामीं पूजा करदे न और डेली इत्थै आरती होंदी ऐ। और शिवरात्रि दे बाद जेह्ड़ा ऐ भंडारा होंदा इत्थै, लगातार 17-18 साल होई गे होंदे। ते एह् शिवरात्रि दे भंडारा जेह्ड़ा ऐ, सब बच्चे गै अपना तन, मन और धन लाइयै अपनी मर्जी दा गै सारा कुछ करदे न। और पूजा जेह्ड़ी ऐ चार टाइम इत्थै होंदी ऐ शिवरात्रि आह्ले रोज, और उसदे बाद इक आरती होंदी ऐ। इ'यां गै कंटिन्यूअसली चार पूजा होंदियां, चार आरतियां होंदियां। पूरी राती जेह्ड़ा ऐ ओह् जंगम दा प्रोग्राम बी चलदा ऐ। एह् में तुसेंगी बस इ'यै आखङ। साढ़ी सारें दी आस्था भगवान च ते है ही ऐ। मेरी अपनी उम्र 44 साल होई ही, तां अस आंदे हे, मत्था टेकदे हे। इ'यां सारे ही नौजवान मत्था टेकदे निकलदे होंदे न। पर में कुछ दिनां दा, यानी कि कोई 1-2 म्हीने दा, यानी कि 3 म्हीने होई गे, एह् साढ़े स्थान ऐ महावीर जी दा, हनुमान जी दा। आखदे इत्थै साम धाम हैन, पर में अपनी प्रैक्टिकल गल्ल दस्सां, में साम धाम इत्थै दिक्खेआ। अस आंदे हे इ'यां चढ़दी मुंडी कन्नै कि हां चले जी, असान करन चले भगवान दे अग्गें, पर इत्थै आइयै उ'नें मिगी गोडे भार बठाया। मिगी दस्सेआ, इस कोलों ज़्यादा कुछ बी निं ऐ। और मेरा सारे समाज गी एह् मैसेज ऐ, मत्था टेको, इं'दा आशीर्वाद लैओ, इस कोलों बड्डा कुछ बी निं ऐ। खाल्ली हत्थ जाना, हत्थ इ'यां खड़ोते दे जाना ऐ, इत्थै मत्था टेकी लैओ। एह्दे कोलों ज़्यादा मैसेज में कोई निं देना ऐ, प्रैक्टिकल गल्ल दस्सी ऐ में तुहानू। शुक्रिया, शुक्रिया। जय शिव शंकर, मेरा नांऽ विक्रम सिंह ऐ। में गुढ़ा सलाथियां, जि'यां कि साढ़े सारें बड्डेआं सनाया कि इत्थै आरती होंदी ऐ। अज्ज इत्थै पूरी रात सवेरै 5 बजे तक आरती होनी ऐ। ते सानूं बी, जि'यां कि मी बी ज़्यादा देर नेईं होई ऐ मंदर आंदे, लेकिन फिर बी मी इत्थै लेआने आह्ले जि'यां साढ़े आत्मा बाजी हे, इक बारी गल्ल चेता आई हून उं'दा नांऽ लैंदे गै, उ'नें आखेआ, "लवी, गुरु धारने चाहिदे।" महां, "महाराज, गुरु ते असें थुहानूं धारी लेदा, हून तुस गै ओ जो कुछ बी ऐ ओ।" ते ओह्दे बाद तों में बी कंटिन्यू चला दा इं'दे बड्डे सारें दे रस्ते पर दस्से दे। ते अज्ज जि'यां कि सनाया जंदा कि शिवरात्रि ऐ, चार बारी आरती होंदी ऐ, सवेरै 5 बजे तक आरती होंदी ऐ। और एड्डा बड्डा ग्रांऽ ऐ, तुस सवेरै इक बारी नजर मारेओ, उत्थै सगलें दियां लाइनां लग्गी दियां होंदियां, लेकिन फिर बी भोले बाबा दी दया कन्नै कुसै बी चीज़ दी कमी निं होंदी ऐ। आज की युवा पीढ़ी नशे की ओर जा रही है, आज शिवरात्रि पर आप क्या संदेश देना चाहते हो? संदेश यही देना चाहते हैं कि घर वालों को, घरै आह्लें गी थोह्ड़ा उं'दा ध्यान रक्खना चाहिदा। दिक्खो, जेल्लै बच्चा घर आवा दा, ओह्दे पर नजर रक्खो। हर इक चीज़ दी इक उम्र होंदी। जेल्लै ओह् कोई ओह् निं ऐ ज़्यादा कि थोह्ड़े 4-5 साल ओह्दे पर नजर रक्खो। जे 4-5 साल ओह्दे निकली गे, ते ओह्दी जिंदगी पूरी निकली गेई। फिर अगर तुस 4-5 साल ढिल्ल देई ओड़गे, बच्चें कोला ज़्यादा कसूरवार ओह्दे मां प्यो न। में बच्चें गी कसूरवार निं मन्नना इस चीज़ च। बाकी प्रभु दी लीला ऐ, शिवजी भगवान गी मत्था टेको, सब ठीक होई जाना।